देखत हे। ए भाई साहब, काला देखथे मामा? हाँ, मामा करा बिकट पैसा हवे। लजात हे वीडियो में आगे। राम राम संगवारी हो, जय जोहार। संगवारी हो, अभी जाथन बागबाहरा। बागबाहरा में कुछ कुछ सामान खरीदना है। और मामा के लड़का के शादी होथे ओकर बर, तो मामा मन पहुंच गए हे, बस हमर मन के लेट है। तो संगवारी हो, अभी माँ दोनों जाबो। तो संगवारी हो, अभी बागबाहरा पहुंच गए हैं और माँ मन ह अंदर में शॉपिंग करत हे, मतलब फैंसी वगैरह के। तो ठीक है, आप मन दिखात हूँ, लगे रहो साथ में। मामी हो, खरीदारी होगे का? बाँचे है मतलब। तो मैं वो तरफ से आ जाता, मामा मन तरफ से। तो संगवारी हो, अभी काम करे के बाद हमन जाथन नाश्ता करे। भाई गाड़ी आथे, वाट लग जाही फिर। बड़ा समोसा है। हाँ, हाँ, एक ही प्लेट पूड़ी। तो खावे? खा डारबे हो? ते माँ। नहीं सका। दे दे मम्मा पे देखा थे। ए भाई साहब। ले, ले, खवा दे मामी। मामी खवा दे ना वो। मामी, मम्मा खवाए के लिए देखा था रे बिछा। चल ले, लालच आ जात मम्मा ला, रोज है देने खवा। काला देखथे मामा? ठीक, काला देखत हे? खाथे नहीं तेला। ट्राई करना। बढ़िया वाला चप्पल लेवाना, वो अलग आले बात है। सस्ता 2000 वाला लेवा, मामा करा बिकट पैसा हवे, है ना मामा? मामी का हो, छोटे बड़े, तुमन पहले तुम्हारे साइज के ले लेना। नहीं, मतलब, निगाह मत होना चाहिए। छोटे हो जाए हो, हाँ। संगवारी हो, मोर मम्मा ह लजात हे वीडियो में आकर। इसके मम्मा कहीं कर ला यार। चल। मम्मा छाठी। कैसे मम्मा? 9 नंबर। 9 नंबर। भाई मम्मा, मम्मा ह छागत हे ओकर बहू बर। है ना जी? भतीजा बहू बर चप्पल छाटत। एती देखे करने यार, काबर लजाथस। मामी तुमन एती खोजत हो, हमन ओती देखत हन तुमन ला। ओती चप्पल डन हो गई क्या? छोड़ के आना। मम्मा, ये वो दू ठन चप्पल ला पसंद करे तुम। भाई, फाइनली हो गए, मतलब, जो शूज चप्पल वगैरह खरीदी रही थी, खरीदी करना रही, वो खरीदी हो गए हैं। भाई, सामान लेत लेत बहुत देरी हो गए हैं, क्या बोलूं भाई, 4-5 बज गए, अभी भी सामान खरीदी नहीं हुए हैं। शादी घर वाला सामान लेबे तो ऐसे ही होते हैं भाई। तो संगवारी हो, अभी आ गए घर यार, ना टेंशन लगत रहिस नहीं, सामान खरीदे में तो दिक्कत है। घर ले कम से कम 11 बजे जा जाए, अभी आत हन 5-6 बजने वाला लगभग समय है। तो संगवारी हो, अब नेक्स्ट ब्लॉग में मिलथन यार, तब तक के लिए बाय। और आप मन ला ये वीडियो अच्छा लगी तो चैनल ला सब्सक्राइब कर दो यार।